ਮਨਰੇਜਾਂ ਬਚਾਓ ਸੰਗਰਾਮ ਤੇ ਨਾਤੇ ਪੂਰੇ ਦੇਸ਼ ਪਰਦੇ ਵਿੱਚ ਫੜ ਕੇ ਸਾਥ ਤੇ ਰਾਹੁਲ ਗਾਂਧੀ ਨੇ ਕਿਹਾ ਕਿ ਆਪਾਂ ਮਨਰੇਜਾਂ ਨੂੰ ਬਚਾਉਣਾ ਹੈ ਕਿਸਾਨ ਮਜ਼ਦੂਰਾਂ ਦਾ ਆਪਸ ਵਿੱਚ ਜਿਹੜਾ ਸਬੰਧ ਹੈ ਇਹ ਪੰਜਾਬ ਦਾ ਦਾ ਹੈ ਇਹ ਪੰਜਾਬ ਦਾ ਮਜ਼ਦੂਰ ਹੈ ਜਿੱਤੇ ਪੰਜਾਬ ਦਾ ਮਜ਼ਦੂਰ ਬਰ ਗਿਆ ਉਹ ਦੇ ਸੱਚ ਦੇ ਉਹ

ड्यूटी नभा रहे कांग्रेस ने, ने जनरल पंजाब सैक्रटरी इंचार्ज आगे भूपेश बघेल साहब बहुत ही सीएलपी लीडर बाजवा जी बहुत सत्कारयोग साबल्यू सी मैंबर और राजस्थान के इंचार्ज मैंबर पार्लियामेंट सुखजिंदर रंधावा साहेब बहुत सत्कारयोग डिप्टी लीडर मैडम अरुणा चौधरी जी बहुत योग सीनियर सत्कारयोगदार त्रिप्त रजिंद्र बाजवा साहब एमएलए साहब का मंत्री बहुत सत्कार जिन्ह का मनरेगा बनाने वो जरा बंदा हरी पग बैठा है छत्तीदारी सरदार अमर सिंह ਇਨੋਂ ਮਨਰੇਗਾ ਕਾਨੂੰਨ ਬਣ ਰਹੀ ਆ ਸੀ ਤੇ ਉਸ ਵੇਲੇ ਹੈ ਸੈਂਟਰ ਦੀ ਕਮੇਟੀ ਦੇ ਵਿੱਚ ਜੁਆਇੰਟ ਸੈਕੰਡਰੀ ਹੋਇਆ ਕਰਦੇ ਸਨ ਇਹਨਾਂ ਨੇ ਮਨਰੇਗਾ ਕਾਨੂੰਨ ਦੇ ਵਿੱਚ ਬਣਾਉਣ ਦੇ ਵਿੱਚ ਆਪੇ ਦਸਕ ਤੱਕ ਕੀਤੇ ਹਨ ਸਾਡੇ ਅਮਿਤ ਵੇਦ ਸਾਹਿਬ ਪਠਾਨਕੋੜ ਦੇ ਸਾਡੇ ਛੋਟਾ ਭਰਾ ਪੂਰੀ ਸਾਹਿਬ ਐਮ ਐਲ ਏ ਬਹੁਤ ਸਰਕਾਰੀ ਯੋਗ ਜਗਿੰਦਰ ਪੁਵਾ ਸਾਹਿਬ अजनाला साहब भलाईपुर साहब ते अशोक चौधरी साहब ते साडे पठानकोट दे तेरे साडे जिला प्रधान ने ओ तो भी उपस्थित थे साडा जसकरण सिंह कालो साहब ते सारे साथियों ते खास करके मेरा भरा जिरा जन्मदिन है और जिन्हों में मुबारकबाद देना है कि कोई दीए। कम इस परिवार रुचि दलील हर काम करते हैं सरदार वरिंद्रमीत सिंह जी पारा साहब और सोनी साहब सातसर के प्रधान मिठू जी अज का जरा कार्यक्रम है ਉਹ ਮਨਰੇਜਾ ਬਚਾਓ ਸੰਗਰਾਮ ਦੇ ਨਾਂ ਤੇ ਪੂਰੇ ਦੇਸ਼ ਭਰ ਦੇ ਵਿੱਚ ਖੜ ਕੇ ਸਾਹ ਤੇ ਰਾਹੁਲ ਗਾਂਧੀ ਨੇ ਕਿਹਾ ਕਿ ਆਪਾਂ ਮਨਰੇਜਾ ਨੂੰ ਬਚਾਉਣਾ ਹੈ ਉਹ ਮਨਰੇਜਾ ਜਿਹੜੀ ਸ਼੍ਰੀਮਤੀ ਸੋਨੀਆ ਗਾਂਧੀ ਤੇ ਡਾਕਟਰ ਮਨਮੋਹਨ ਸਿੰਘ ਵੀ ਸੋਚ ਸੀ ਉਹ ਜਿਹੜਾ ਨਾਂ ਪਹਿਲਾ ਮਨਰੇਜਾ ਸੀਗਾ ਔਰ ਫਿਰ दो हजार नौ महात्मा गांधी मनरेगा मोदी जो प्रधानमंत्री ने देश की लोक सभा चल कही अचो रिकॉर्ड है मैं थो भेजूंगा थोड़े वट्सएपे ने कहा मनरेगा कांग्रेस की विफलताओं का पलंगा है। इसको मैं बंद नहीं करूंगा, लेकिन ये मारी स्कीम कांग्रेस ने शुरू की थी है, ये सी की मनमोहन सिंह दी डर गया, लेकिन अगर मनरेगा स्कीम ना होंगी, कई बारी के लिए चर्चा चलती है, कि मनरेगा के डैम सानु लेबर कट मिलती है। पर एक पंजाब के किसान मजदूरा का आपस का जो संबंध है किसान पंजाब का ता है ये पंजाब का मजदूर है जिते पंजाब का मजदूर मर गया उसे समझ लो कि पंजाब का किसान मर गया मेरे पीछे सोच की सी अब गरीब से अमीर का बारा बद रहा अंतर बद रहा गरीब गरीब हो रहा है गरीब अपनी मां का इलाज करा नहीं सकता गरीब अपने बच्चे में गोटे नहीं पवा सकता गरीब दवाई डायलिसिस नहीं करा सकता थे मर जाता है तो गरीब कई बड़ी लंघ के आपके बाप का संस्कार करते हैं गरीब बाबा कई बार

अमीर का बच्चा पांच सब्जिया न रोटी खाएगा पे गरीब पे करे तो गरीब के घरे आता नहीं होएगा, जो गरीब का बच्चा भुखा मरेगा तो फिर इस देश के दे, हालात कुछ फोर हो गए एक सौ चालीस करोड़ की आबादी आए इस देश के दे, देश करके उस मुखी मां व्यक्ति ने मैं सलाम करता दो उस व्यक्ति को जिन्हों अमेरिका का प्रधानमंत्री डॉक्टर मनमोहन सिंह पची अमीर गरीब का पाड़े नोकी रख्या शर्म आई है लोग बराबरता भी कदा करते हैं कई ऐसे लोग पे हैं को ले एक नहीं नहीं है। लेकिन बेचारोनिया गांधी ने कम किया और अगर देश के अंदर मनरेगा ना होंगी कोरोना काल अगर कोरोना कालू को किसी ने बचाया ਉਹ ਮਹਾਤਮਾ ਜਾਂਦੀ ਮਨਰੇਜਾ ਸਕੀਮ ਨੇ ਬਣਾਇਆ ਇਹਦੇ ਪਿੱਛੇ ਮੈਨੂੰ ਅਤਰਾਜ ਹੈ ਮੈਨੂੰ ਅਤਰਾਜ ਹੈ ਕਿ ਮਹਾਤਮਾ ਜਾਂਦੀ ਦਾ ਨਾਮ RAMDEEV ਦੇ ਨਾਮ ਨਾਲ ਬਦਲਿਆ ਜਾ ਰਿਹਾ ਹੈ ਮੈਂ RAM ji ਦਾ ਸਕੇਤ ਪਸਤੇ ਮੇਰੇ ਗੁਰੂ ਨੇ ਸਭ ਆਸਾ ਪਰ ਤੁਸੀਂ ਆਸਾ ਦੇ ਨਾਲ ख्याल महात्मा राष्ट्रपिता महात्मा गांधी महात्मा गांधी भी रा राम जी को मानते सी राम जी का स्वागत किया असी कहने अगवान राम का नारा लाने भगवान राम सां ढंग और सियासत ना करो महात्मा गांधी का नाम इस करके रखा सी क्योंकि तो महात्मा गांधी को एक पता सी कि सत्तर परसेंट आबादी पिंडा है पिंडा और पिंडा के लोग मेहनत का श्लोक है इस करके मनरेगा स्कीम चलाई सी पिंडा व्यक्ति भीख मंगना नहीं चाहता वो मेहनत के अपनी रोटी रोटी कमाना चाहता है और मैं

ਉਹਦਾ ਸਾਡੇ ਕੋਲ 5000 ਕਰੋੜ ਰੁਪਇਆ ਪੰਜਾਬ ਦੇ ਵਿੱਚ ਮਨੇਰੇ ਕਹਦੇ ਤਹਿਤ ਆਇਆ ਆਮੇ ਹੋਏ ਚੱਕਰਿਆਸ ਉਹ 5000 ਕਰੋੜ ਜਿਹਨੋਂ ਕਰੀ ਪਾਦੇ ਕਹਾਂਚ ਗਿਆ ਬੇਗਰੀਬ ਹਕੀਆ ਵੇ ਗਿਆ ਗਰੀਬ ਕਪੜੇ ਦੀਆਂ ਦੁਕਾਨਾਂ ਵੇ ਗਿਆ ਉਹ 5000 ਕਰੋੜ ਦਾ ਨੁਕਸਾਨ ਅੱਜ ਪੰਜਾਬ ਦਾ ਹੋ ਗਿਆ ਕਈ ਨਾ 10000 ਕਰੋੜ ਰੁਪਇਆ ਝੋਮੇ ਚ ਮਰ ਗਿਆ ਕਿਉਂ ਕਿਉਂਕਿ ਤਾਸਮਤੀ ਦਾ ਚਾਰ ਮਰ ਗਿਆ ਕਿਉਂ ਜ਼ਿੰਮੇਵਾਰ ਪੰਜਾਬ ਸਰਕਾਰ ਸੰਧਾਰ ਭਗਵੰਤ ਮਾਨ ਖੇਤੀਬਾੜੀ ਦੇ ਚੰਗਾ ਪੀਣ ਨਹੀਂ ਦਿੱਤਾ ਇਹ ਜੰਗੀਆਂ ਦਵਾਈਆਂ ਨਹੀਂ ਦਿੱਤੀਆਂ ਇਸ ਕਰਕੇ ਸਦਾ ਚਾਰ ਡੱਗਿਆ ਤੇ 10000 ਕਰੋੜ ਸੈਂਟਰ ਚੋਂ ਆਣਾ ਸੀਗਾ ਜਿਹੜਾ ਆਇਆ ਨਹੀਂ ਤੇ 15000 ਕਰੋੜ ਜੇ ਪੰਜਾਬ ਦੇ ਸੂਬੇ ਤੇ ਸਾਡੇ 4 ਲੱਖ ਕਰੋੜ ਦਾ ਕਰਜ਼ਾ ਅੱਜ ਉਹਨੂੰ 15 ਹਜ਼ਾਰ ਕਰੋੜ ਦਾ ਕਰਜ਼ਾ ਪੈ ਗਿਆ ਉਹ ਕਹਿੰਦੇ ਨੌਕਰੀਆਂ ਦੇਵਾਂਗੇ ਕਿੱਥੋਂ ਦੇਵਾਂਗੇ ਨੌਕਰੀਆਂ ਪੰਜਾਬ ਪਰਿਆ ਫਿਆ ਹੀ ਕਿਹੜਾ ਦਾਵਾ ਸਾਹਮਣੇ ਸੱਚਚਾਰੀ ਦੀ ਵੇਸ਼ੋਖਰਤੀ ਹੈ ਇਹ ਕੇਂਦਰ ਸਰਕਾਰ ਪਹਿਲਾਂ 90% ਆਪਣੇ ਸੇਤੀ ਸੀ ਤੇ 10% ਸਾਡਾ ਹਿੱਸਾ ਸੀ

भगवंत सिंह मान साहब केवल मते नहीं होना उसी उठे भी कहें कि आ 4000 करोड़ रुपया मैं मनरेगा के वास्ते पासे रख लिया मैं पंजाब की मनरेगा बंद नहीं हो सर बघेल साहब मैं लुधियाना का सांसद हूं मैंने डीसी से रिपोर्ट मंगाया मैंने कहा कितने लोग हैं एक लाख इक्कीस हजार लोगों के जॉब का है जा हजार लोगों को काम अड़तालीस परसेंट जी ने अड़तालीस परसेंट लोगों को काम दिला। केवल मिले ही नहीं सौ दिन का रोजगार क्यों मिला केवल बारह परिवार एक परसेंट लोगों भी घट है एक सौ पच्चीस दिन कर दिए ਔਰ ਸੱਤ ਚਾਰੀ ਦੀ ਵੇਸ਼ਮ ਕਰਤੀ ਜਿੰਤਾ ਪ੍ਰਚੀਵੀ ਨਹੀਂ ਮਿਲਨੇ ਤੇ 125 ਦਿਨ ਕਰਨਾ ਫੈਸਲਾ ਕੀ ਹੋਇਆ ਬੇਕੂਫਾ ਬੇਸਕੂਫਾ ਮਲੇਕੇ 121000 ਬੰਦਿਆਂ ਚੋਂ 54000 ਬੋਕਰ ਨੂੰ ਕੰਮ ਮਿਲਿਆ ਤੇ 12 ਪਰਿਵਾਰਾਂ ਨੂੰ ਕੇਵਲ 100 ਡੇ ਦਾ ਕੰਮ ਮਿਲਿਆ ਸਚਾਈ ਦਾ ਕੰਮ ਬੰਦ ਕਰਤਾ

के शराब का कर रही है, गैंगस्टर क्या हो रहे है। सरकार अंदर देगी कोई जुम्मेवारी नहीं रहेगा जेना तो काम छू मंत्र करना पड़ेगा, एक पेना तो बिना फिर कहेंगे ह्यूमन राइट्स राइटना है नहीं। ਇਹ ਕੋਈ ਦਾ ਜਵਾਬ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਕੋਈ ਕਿਵੇਂ ਆਪੇ ਦੇ ਕੋਈ ਕਿਵੇਂ ਆਪੇ ਆਉਣੀ ਦਾ ਜਵਾਬ ਉਹਨਾਂ ਸਰਪੰਚਾਂ ਦਾ ਕਸੂਰ ਨਹੀਂ ਓਆ ਬਿਲਾ ਬੱਕ ਮੱਗਿਆ ਜਾ ਰਿਹਾ ਹੈ ਕਰੋੜ ਸੱਖ ਪਰਿਮਾਣ ਜਾ ਰਹੀ ਹੈ ਲੋੜਾ ਇਹਨਾਂ ਦੀ ਕੁੜਪੜੀ ਖਾਰੀ ਜਾਵੇ ਜਿਹੜੇ ਜਿਹੜੇ ਬੈਠੇ ਇਹਨਾਂ ਦਾ ਕੰਮ ਉੱਥੇ ਸਮਾਪਤ ਹੋ ਸਕਦਾ 5 ਗਲਾਕ ਲੇਕਿਨ ਸਰਕਾਰ ਜੋ ਮੱਖਣਤਰੀ ਚਾਵੇ ਕਿ ਜੇ ਮੁੱਖ ਮੰਤਰੀ ਆਵੇ ਤਾਂ ਫਾਰੈਂਸ ਬਿਸ਼ਨੋਈ ਆਕੇ ਡੈਂਸ ਕਰਦੀ ਡੈਂਸ ਕਰਦੀ ਕੈਨ ਇਵਨ ਗੈਟ ਟੂ ਲੀਕਾਇਟ ਤੇ ਕਸਦਾ ਹੈ ਤੇ ਨੌਜ ਮੁੱਖ ਮੰਤਰੀ ਮੁੱਖ ਨਹੀਂ ਜਾਂਦੀਆ ਬਾਤ ਉਹ ਮੁੰਡੇ ਬਗੈਰ ਤੁਸ ਖਾ ਲਓ ਉਸ ਕੋਲੋਂ ਦੇ ਕਾਈਵਾਂ ਬਾਤ ਦੇ ਸਮੇਂ ਪੰਜਾਬ ਦੇ ਅੰਦਰ ਜਿਹੜੀ ਬੈਂਤੀ ਹੈ ਤੁਹਾਨੂੰ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਬਸਿਆ ਹੋ ਜੋ ਓਏ ਲਾਖਨ ਕਾਂਦੀ

ਇਹ ਸੇ ਕਰਕੇ ਪੜਾ ਸਾਹਿਬ ਅਜ ਲੋਕ ਤੁਹਾਨੂੰ ਪਿਆਰ ਕਰਦੇ ਐ ਕੀ ਕਹਾਣੀ ਐ ਇਸ ਕਰੇ ਅਵੇ ਰਾਤ ਨੂੰ 1 ਵਜੇ ਖੜਾ ਲੋ ਤੋਂ ਮੈਂ ਇਸ ਮੇਰੇ ਕਾ ਦੇ ਤਾੜੀ ਮਾਰਨ ਵਾਲਿਆਂ ਨੂੰ ਜੀਰਦਾਸ ਪੁਰਾਰਿਆਂ ਨੂੰ ਸੱਗ ਲੱਗਦੀ ਬਾਉ ਮਾਜੋ ਸ਼ੇਰੋ ਇਹ ਵੀ ਜਮਾਜੀ ਕਹਿੰਦੇ ਤੈਨੂੰ ਪਿਆਰ ਕਰਦੇ ਕਿਸੇ ਨੇ ਤਾੜੀ ਨਹੀਂ ਮਾਰੀ ਜਿਦੋਂ ਮੈਂ ਕਹਿੰਦਾ ਇਹ ਕੋਟੇ हाथों को ठंड लगती तो साथ साथ है मेरे भाओ लीडर का भूपेश बघेल साहब अगला प्रोग्राम है सर ने बोले मेरी गुजारिश है छत्तीसगढ़ तो अब बधाई देना चाहो तो बघेल साहब आपको वो व्यक्ति है सुनो दो सौ की सी ने दो सौ जगह छापे वाले मुंडे न छ महीने परसों बेटे के बेटे का जन्मदिन था जो तीन साल का था आती दिन पहले कोर्ट ने हाई कोर्ट ने सच में दिया है बेटा क्यों रद्द कर दू क्योंकि इस मुकदमे में कुछ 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 है ही नहीं है और बेटा जेल में और आप कांग्रेस की सेवा कर रहा है तालियों से भूपेश बघेल जी का हम स्वागत करते हैं मैं बात करता है किस के बावजूद बड़ी के दिली देना चुके नहीं मोदी के पास जा सकते थे अमित शाह से बाट कर बात कर सकते थे लेकिन कहा मेरा बेटा जेल में जाएगा बेटा कोई एमएलए मंत्री नहीं है ना कांग्रेस का कोई पट है एक बेटा है किसानी करता है उन्होंने कहा जेल जाएगा और मैं जब गया छत्तीसगढ़ और हमारी भाभी जी उन्होंने कहा दर्द तो बहुत है बेटा जेल में गया लेकिन वो बेची झुकना नहीं लड़ना है और लड़के आज देश के अंदर कांग्रेस मजबूत कर रहे हैं आओ दो नारे दो नारे का जवाब देना किसान मजदूर एकता सा जिंदाबाद भाई आवाज नहीं आ रही साहब तेरे बंदे आदमी

वापसा ज़रूरु वापसि